जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करथों आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो बहुत कमेंट आत रहिस मोला कि दीदी व्लॉग कैसे नहीं आथे करके। तो व्लॉग काबर नहीं आथे वो आप मन ला मैं बताहूँ संगवारी हो। मैं पिछले 4-5 दिन से कोई वीडियो शूट नहीं करत हूँ और ये वीडियो 4-5 दिन पहले की हरे। तो आप मन वीडियो में बने रहू तो आप मन ला पता चल जही। वीडियो में नवा हो तो सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक कर दू संगवारी। ते संगवारी हो, अलमारी ल खोले हों तो मोर गुल्लक गिर गे अपने आप। अब एमा पैसा सकलाए भी नहीं है, अब फूट गे ओहा, है ना। तो देखथन, जितना है उतना ला, कतना रुपया डला है एमा। चलो, जो भी होथे अच्छा के लिए होथे। देखो ना, मोर गुल्लक फूट गे, लेकिन मैं ऐसे पटक के फोड़े के मजा अलग ही आथे, है ना। तो उसने फोड़ूं के सोचे रहों, अपने आप गिर गे। काय करबे, चलो उठाथों मैं संगवारी हो। सिक्का विक्का भी डलाए रहिस हे। एदे, मैं कभी भी पैसा डालों ना तो मोर आदत रहिस कि ऐसे 51 रुपये डालों, त फिर ऐसे 101 रुपये डालों, मतलब 1 रुपये के सिक्का बहुत सारा, और दो ठो डला है, मतलब हम दो ठो एक साथ 100-100 के नोट डलाए रहिस होही। 200 डालों त 2 रुपये डाल दों, ऐसे मैं डालों। मोर टेक्निक रहिस, पता नहीं, अभी भी मोर आदत है, मैं कभी भी सिर्फ 50 रुपये नहीं डालों, ओकर साथ में 1 रुपया भी डाल देथों। मोला अच्छा लागथे, वैल्यू बढ़ गे पैसा के, अच्छा लागथे। तो ये देखो मोर पैसा सब्बो ह छितिर बितिर हो गे। अरे भाई, चलो उठाथों एला मैं ह। संगवारी हो, मैं अपन आधार कार्ड ला रखे बर, मतलब मोर और मोर पति देव का आधार कार्ड ला संभाल के रखूँ के अलमारी जैसे खोले हों बस। और यहाँ पास एक तो पॉलीथीन में रखथों मैं, तो बस वहीं में रखूँ करके ऐसे खोले हों और भड़ाक से गिर गे मोर गुल्लक। अउ बिना मतलब के फूट गे, मतलब। तो फिर चलो संगवारी हो, मैं अपन गुल्लक के पैसा मन ला समेटथों, है ना। और आप मन ह पूछत रहो ना कि कमेंट में कि दीदी व्लॉग काबर नहीं आत, व्लॉग काबर नहीं आथे, वहू कारण ला मैं बता देथों संगवारी हो। ये वीडियो ह लास्ट शूट होय रहिस मोर 30 तारीख को, मतलब 30 जुलाई को संगवारी हो। ओकर बाद से मैं कोई वीडियो शूट ही नहीं कर पाहूँ 30 जुलाई के बाद, काबर कि 30 जुलाई के रात से, मतलब शाम रात से मोर तबीयत ह बहुत ज़्यादा ही खराब हो गइस हे। मतलब दोपहर थोड़ा थोड़ा लगत रहिस हे, लेकिन दोपहर में उतना पता नहीं चलिस हे। शाम होइस ना तो थोड़ा सा ज़्यादा लगिस हे, और रात होइस तो बहुत ज़्यादा ही हो गे मोर तबीयत खराब। तो मैं ह ओकर बाद से कोई वीडियो रिकॉर्ड करे के हालत में नहीं रहे हों संगवारी हो। फिर 30, 31, 1, 2, 4 दिन तक बहुत ज़्यादा मोर तबीयत खराब रहिस। बस यही रीज़न के कारण से मैं कोई वीडियो शूट नहीं कर पाहूँ, ना ही कोई व्लॉग बना पाहूँ। वो व्लॉग शूट करना तो दूर के बात है संगवारी, मैं अपन चैनल ला खोल के भी नहीं देखे हूँ, काबर कि कुछ करे के इच्छा ही नहीं रहिस हे। एकदम ज़्यादा सिर चकरात रहिस मोर, है ना। और स्क्रीन, मोबाइल के स्क्रीन ला देखबे तो ज़्यादा दुखथे आँख ह, जब तबीयत ठीक नहीं रहा तो। लाइट ह भी एकदम चुभत हे आँख में, वैसे लगथे, आप मन ला पता ही होही संगवारी हो। मैं इतना ज़्यादा वीक हो गे रहूँ कि मोर में इतना सा भी हिम्मत नहीं रहिस कि मैं वीडियो ला जो पहले से शूट हो गे ओला एडिट कर सकूँ, अपलोड कर सकूँ, आप मन तक से पहुँचा सकूँ संगवारी हो। तो आप मन ला पता चल गइस होही। तो ये देखो संगवारी हो, इतना सारा पैसा निकले मोर गुल्लक से। अब चलो एला गिनथन, लेकिन 10 के नोट बहुत सारा है, है ना, कितना सारा है मोला भी नहीं पता। और एला मैं गिनत हूँ तब बात। संगवारी हो, मैं कोशिश करहूँ कि वीडियो शूट कर पाऊँ थोड़ा बहुत, है ना। और अभी मैं पूरा ठीक नहीं हूँ, लेकिन कोशिश जरूर करहूँ संगवारी कि आप मन बर वीडियो ला सकूँ। और तो छोटे मोटे जैसे भी बनही आप मन ला जरूर से दिखाऊँ, तो आप मन मया दुलार सपोर्ट बनाए रखू। संगवारी हो, मैं अपन सब्बो पैसा ला गिने हों गुल्लक के ला, ज़्यादा कर नहीं है, काबर कि 10 के नोट बहुत सारा है, उस 500 के नोट तो मात्र दुए ठन निकलिस हे, काबर कि ये पैसा ला ना मैं बहुत पहले डालत रहे हूँ, मतलब बहुत दिन हो गए, बहुत दिन से डालना भी बंद कर दे रहे हूँ, मतलब मैं डालत ही नहीं रहे हूँ। तो फिर ओकर हिसाब से ठीक है, मैं डाले ही नहीं हों त थोड़ा बहुत डाले हूँ। और तो ठीक है, 2730-40 रुपया निकलिस हे मोर, ये से 2730-40 रुपया। और ये पैसा मन ह मोर पति देव के कपड़ा धोहूँ तो ओकर जेब से निकले, बस उहीच पैसा हरे संगवारी हो, 10, 20, 50 जो भी निकले गुल्लक में चले जाए। और ये 500 के नोट मन पता नहीं मोर हरे शायद तक, है ना, लेकिन ये 50, 10, 20 ये मन सब ओकरे 100 सबके नोट जो निकले ना, तो फिर मैं अपन गुल्लक में डाल दूँ कपड़ा धोए टाइम, है ना। तो ये रहे, ठीक, मिलथन आगे। संगवारी हो, तो ये हरे 5 पैसा, है ना, जो पहली चलत रहिस हे 10 पैसा, 5 पैसा, है ना। और आने वाला पीढ़ी मन तो ये का हरे 5 पैसा ओला जाने भी नहीं संगवारी हो, है ना। ये देखो, इतना छोटे से रहय। तो 5 पैसा आप मन के जमाना में चले हे का, कमेंट में बताहू। हमर जमाना में ना 25 पैसा ला जानत हों मैं, हाँ, 50 पैसा ला जानत हों, है ना। और 10-20 पैसा भी बहुत छोटे रहेन त चलत रहिस, थोड़ा थोड़ा याद है मोला। ओकर बाद जब बड़े हो गेन तो 25 पैसा, 50 पैसा मन चलिस, ओकर बाद धीरे से 1 रुपया बस चलना स्टार्ट होइस हे। ठीक है, तो ये भविष्य में आने वाला पीढ़ी के लइका मन देखही ना, तो ओकर मन के लिए सोचे के बात रहिस कि 5 पैसा में भी कुछ सामान आत रहिस करके, है नी। तो ठीक है, मोर गुल्लक में रहिस, तो मैं संभाल के रख देथों। तो संगवारी हो, अभी शाम के 4:30 बज चुके हैं और हमर घर आए हे, ये देखो कौन आए हे, संगवारी, सब्सक्राइबर फैमिली मिले बर आए हे संगवारी हो यूट्यूब के। तो आप मन कुछ बोलना चाहत हो संगवारी मन ला? जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ रानी बहिनी के चैनल ला अच्छा से लाइक करे करो, शेयर करे करो, बहुत जल्दी ओला अउ आगे बढ़ाओ। 1 लाख को है, तेला 2 लाख, जल्दी से जल्दी 2 लाख कर दो। Thank you दीदी। बहुत अच्छा लागिस संगवारी हो, मतलब एकर मन से मिल के, भैया भाभी से मिल के बहुत अच्छा लागिस हे और थोड़ा बातचीत होइस हे। तो ऐसे ही कोई आ जाथे ना मिले बर तो सच में अच्छा ही लगथे, मतलब या कोई कहीं जगह मिल भी जाथे तब भी बहुत अच्छा लगथे, काबर कि कोई पहचानथे तो अच्छा ही बात लगथे ना, मस्त है ना। तो वही रे ना फैमिली आए हे मस्त हमर घर, मतलब आसपास कुछ काम से आए रहिस गाँव में, तो हमर घर वैसे ही चलो मिल लेथन करके आइस, काबर कि पता है यही रहथे, है ना। एमन बलौदा बाजार के हरे संगवारी हो, और आप मन पहचानत हो कोई तो बताहू कमेंट में, आप मन के कोई कोई रिलेटिव हो तो मन बताहू, ठीक है। तो बने रहो ब्लॉग में, मिलथन आगे, ठीक है, बाय। आओ बोला दो जा। पुराना कर। ये वो है ना आप मन के? हाँ। ले दाई। अरे बोलो, बोलो। हाँ, हाँ। हाँ, छनकत हवे हल्का हल्का। ये दे। थोड़ा देर रुको तो रुक जाओ। तो चलो संगवारी हो, अंदर में मैं पंखा बंद कर देथों, थोड़ा से ऊपर में चलथों, काबर कि ना पानी गिरत हे, कपड़ा मन ला निकाल लेथों, फिर नल वल खुल जाही, पानी भरे के टाइम हो जाही। ये तो यार पानी बॉटल लेके आना रहिस, कोई बात नहीं, पहले कपड़ा हेरथन गा। अरे निकाल दे, गुड, कपड़ा निकाल दे मोर, कपड़ा निकल गे संगवारी हो। हाँ, काबर के ओती दादी हवे छत में, मैं भीग गे सोई सब हो खात रहा, नहीं भीगिस हे। संगवारी हो, खाना पीना बन के रेडी हो चुके हे और मैं कोई वीडियो शूट नहीं कर पाहूँ अभी, काबर कि मोर हालत खराब हो गे हे अभी, मतलब पता नहीं एकदम सिर बहुत ज़्यादा वाला दर्द करत हे। तो फिर मैं यहाँ ले दे के खाना पीना बनाए हूँ, काबर कि बनाना तो मुश्किल है, घर में कोई है ही नहीं हे। तो फिर मैं कुछ रिकॉर्ड नहीं कर पाहूँ। ले दे के बनिस मोर खाना, अभी बन गे कंप्लीट। अब मैं बस खाना पीना दूँ सब कोई ला और जल्दी से खा के मैं आराम करना चाहत हूँ। मोला इतना ज़्यादा सिर दर्द होत ना, बता नहीं सकों, मतलब सिर घुमात हे मोर हद से ज़्यादा वाला। तो मैं ज़्यादा कुछ बात करे के भी हालत में नहीं हूँ ना, कुछ वीडियो शूट भी नहीं कर पाऊँ। तो आप मन ला आज के एकदम छोटे से नानचुन ब्लॉग ह कैसे लागिस बताहू, अच्छा लागिस तो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। और मिलथों कल नए ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड नाइट, राधे राधे।